जी असां मौजूदु आहियूं क़ाइदे अवाम इंजीनियर यूनिवर्सिटीअ में तव्हां ॾिसंदव त हिते जेके एम्प्लॉयज़ यूनियन आहिनि लाड़काणे ऐं कैम्पस जा मुलाज़िम ऐं नवाबशाह क़ाइदेवाम जी यूनिवर्सिटी जा, जा मुलाज़िम सरापा एतिजाज बण बणियल आहिनि अवाम यूनिवर्सिटी

स्कूल थियल आहे त हिनखे ॿिनि सालनि जे अंदरि पको कयो वञे जॾहिं त उन्हनि खे पको नथो कयो वञे हिते क़ाइदाम यूनिवर्सिटी जे अंदरि वाइस चांसलर पंहिंजा नाइज़ जा इस्तेमालु कंदे माण्हू रेगुलर अपॉइंट करे पियो जॾहिं त उणिवीह सौ छहानवे खां हिन वक़्तु ताईं कंहिं बि वाइस चांसलर रेगुलर मुलाज़िम को बि अपॉइंट न कयो आहे असांजा नंढिड़ा बचड़ा असांजी बुख ते वेठा आहिनि असांजा दोस्त जेके काफ़ी इम्प्लोई जेके आहिनि किराए ते रहनि था उन्हनि खे दुकानु जॻहि वारा मालिक चवनि था मकान ख़ाली कयो हाणे हू ग़रीब सां हज़ार सां वेला तकलीफ़ असांखे वॾी हिकिड़ो असांजो दोस्त कराची में एडमिट कराची लॻो पियो दाख़िल लॻो पियो आहे तनवीर मेमण हीअं भई बीमारी हालत में आहे कश्मा कश्मीर वञी पघारु ग़रीबी बंदि कई पई आहे असांजा बचा बुखनि ते वेठा सराप आ त ग़रीब माण्हू छा कयूं भला ग़रीब कंहिंखे तव्हां ॾियो ताईं नंढड़ा मुलाज़िम पघारूं बंदि आहिनि डीपीसियूं नथियूं थियनि प्रोमोशन नथा ॾिना वञनि वॾी असां सां नाजाइज़ी आहे हर टे महीने असां सां इहो वाइस चांसलर झाको आयो आहे इहो ई ॻाल्हि आहे जॾहिं बि का ॻाल्हि कयूं था त इहो ई इशू थो ॼाणाए त मां वटि बजट न आहे हीअं न आहे आख़िर असां कंहिंखे अला इदारनि खे असां अपील था कयूं त असां ग़रीबनि जी हिमत कयो इन वाइस ज़ालिम दा, दा, खे हटायो इहा ई असां घुर था कयूं असांजी पघारु बंदि आहे हर ॿिए टे महीने पघार बंदि थो करे छॾे इहे इशू इहे हीअं न आहे हीअं न आहे ख़बर नाहे मोलवी साहिबु अलाए किथे थो इहे पैसा ख़र्चु करे हिन वक़्तु अहिड़े पोज़ीशन में आहियूं साईं जो पाण खे भाउ ॾेई साड़ण वारा बि आहियूं इहो बि कमु कंदासीं असां साईं सभ खां पहिरियों त असां हिते क़ाइदे वम इंजीनियरिंग यूनिवर्सिटी कैंपस लाड़काणे जा मुलाज़िम असां हिते नवाब शाह में गॾु थिया आहियूं डॉक्टर प्रोफेसर डॉक्टर सलीम उदास ऐं वाइस चांसलर जे ख़िलाफ़ु असांखे अॼु सतरहीं तारीख़ आहे असांखे अगस्त महीने जी पघारु न मिली आहे ऐं इहो पहिरियों चकर न थियो आहे इहो हर ॿिए महीने टे महीने इहो असां सां ईअं थींदो रहंदो आहे क़ाइदे वम इंजीनियरिंग जहिड़ो हेॾो सारो इदारो आहे प्रोफेशनल डिग्री ॾींदड़ इदारो आहे उते तव्हां ॾिसो जॾहिं मुलाज़िम न मिलंदी

त बाबा आयल जंहिं महिल चऊं था त आइल बटाए ॾियो गाॾी में त गाॾी लाइ पैसा आयल लाइ पैसा न आहिनि असां वटि मैकेनिक मैकेनिकल जेको आहे वेठो आहे उहो चए थो साईं महिरबानी कयो असांखे उहो सामान वग़ैरह वठी ॾियो ऑटो वारा सामान बि नथा ॾियनि छाजे लाइ करे बचेट न आहे वॾो वॾो इशू आहे त पाकिस्तान इंजीनियर काउंसिल जी जेका एक्विडिशन थींदी आहे असांजी काफ़ी बैचिस आहिनि जंहिंजी जेका थियल इनजा सबब इहा त माना जेकॾहिं एकेडिशन मंथली मंथली ते ज़ारी इदारा बंदि थींदा हीअ जेका तव्हां ॾिसो टे सौ मुलाज़िम उहे मुलाज़िम न टे सौ फैमिलियूं न टे सौ फैमिलियूं इहे डिपेंड कनि इन सैलरीस ते जेको आहे हाई अथॉरिटी सुप्रीम कोर्ट ऐं बिलाल भटो जेको आहे रिक्वेस्ट था कयूं ऐं अलावा सी एम सिंध असां नेब एफ आई खे रिक्वेस्ट था कयूं त इंक्वायरी का जो कमेटी कई वञे जेको कई वञे त जेका बजट ॾिनी वञे थी उहा किथे ख़र्चु थिए थी ऐं लाड़काणे कैम्प सां एॾी छो आहे जी तव्हां हिन मुलाज़िमनि जूं ॻाल्हियूं सरापा एतिजाज बणियल आहिनि हिननि सदर आसफ ज़रदारीअ खां निसार खोड़ो खां बिलाल भुटू ज़रदारी खां मुतालबो कयो आहे वाइस चांसलर ख़िलाफ़ु गु कारवाई ऐं हिन खे हटायो वञे ऐं यूनिवर्सिटी तबाहीअ जे किनारे ते पहुती आहे उन यूनिवर्सिटीअ खे बचाई वञे छो त यूनिवर्सिटी पीपुल्स पार्टीअ जे क़ाइदे जी ॾिनल आहे ऐं हिन यूनिवर्सिटीअ खे जिन त ई असांजो एतिजाज जेको अणमुदे ऐलान जे ताईं हिननि एतिजाज ऐलान कयो आहे ऐं ॾिसणो इहो आहे त हिन मुलाज़मनि जा मसइला हल था थियनि कैमरामैन तालबरनि सां गॾु अयास टाइम न्यूज़ नवाबशाह